एक एक श्लोक एक एक पे सहा चलो पेलो भी है नहीं है श्रुति बोल हरि ओम सावधान हरि ओम सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपाद सभूमिं सर्वतस्कृतवाद तिष्ठदशाङ्गुलं वा ओम नारायणाय नमः स्वाहा पुरुषे वेदं सर्वं जद्भूतं च भाव्यं मा भूता प्रेतवशेषानो जगन्नेनातिरोहति ओम नारायणाय नमः स्वाहा एतावानस्य महिमातो ज्यायांश्च पुरुषः पादो सविश्वा भूतानि त्रिपादस्यामृतं दिवि ओम नारायणाय नमः स्वाहा त्रिपादोर्ध्वोदय पुरुषः पादोऽस्येह भवत् पुनः ततो विद्वान् व्यकामसा शरानशने हवि ओम नारायणाय नमः स्वाहा ततो विराट जायत विराजो अधिपुरुषः सजातो हरिहरिचर पश्चात् भूमिमतो पुरः ओम नारायणाय नमः स्वाहा तस्मात् सर्वभूतः सम्प्रेतं प्रकदाज्यं वा पशोस्तां चक्रे वायव्य नारण्यागाम्यास्तजे ओम नारायणाय नमः स्वाहा ओम तस्मात् सर्वभूतरेचः सामानि जनीरे छन्दांसि जनीरे तस्मात् तस्मात् जायत ओम नारायणाय नमः स्वाहा तस्मात् अजायन्त जे केचो भयादतः गावो हजनीरे तस्मात् जाता अजावयः ओम नारायणाय नमः स्वाहा तञ्जनं बर्हि प्रोक्षन् पुरुषं जातमग्रतः तेन देव अयजन्त साध्या रेखयश्च जे ओम नारायणाय नमः स्वाहा चतुर्मुखं व्यदधुः गतिधा व्यकर्वयन्नामुखं किमस्यासीत् किं बाहु किमुरुपादा उच्यते ओम नारायणाय नमः स्वाहा ब्राह्मणोऽशमुखमासीत् बाहुराजन्यः कृतः ऊरु तदस्य चतुर्वैश्यः पर्यागुशूद्रो अजायत ओम नारायणाय नमः स्वाहा ओम चंद्रमा मनसो जात चक्षुः सूर्यो अजायत श्रोत्रागायश्च प्राणश्चमुखादग्निरजायत ओम नारायणाय नमः स्वाहा नाभ्या आसीदन्तरिक्षं शीर्ष्णोद्योः समवतता पृथिव्यां भूमिर्दिशः श्रोत्रा तथा लोकानगमयन्ना नारायणाय नमः स्वाहा हरि ओम वाजपुरुकेण विखादेवाज्यवतन्वता वसन्तो स्यासीदाज्यं ग्रीग्मैदमः शरदभिः ओम नारायणाय नमः स्वाहा सप्तास्यासन् परिदयस्तिः सप्तसमिदः कृताः देवा जज्ञन्तन्वार अभद्रन् पुरुषं पशुं वा नारायणाय नमः स्वाहा जित्येन जित्यमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्नदेहराकं महिमानः सचन्दत पूर्वे साध्याः सन्ति देवाः नारायणाय नमः स्वाहा अद्यः सम्प्रेतः पाँच करना पड़ा अद्यः सम्प्रेतः पुरुषोत्तम आम जाते तेरे जहाँ